तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे अउ जोहार। तो संगवारी हो, संझा के बेरा हो चुके हे, अभी मैं हो चुके हूँ रेडी। संगवारी हो, हमारी भी है ना, स्टेटस में डाल दे संगवारी हो अपन मोबाइल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे अउ जोहार। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखे हो कि हमर जो एनिवर्सरी वाला जो फोटो रहिस हे संगवारी हो, जो फोटो क्लिक करवा रहे हैं, तेला मैं हमा डाले हूँ, आप मन देखे हो संगवारी हो। अउ घूमे वगैरह भी गे रहे हमन, है ना, तो वो देखे हो। हमर आई जी मोला दे रहिस हे संगवारी हो गिफ्ट, तो का गिफ्ट दे रहिस हे, तो आप मन देख सकत हो संगवारी हो। तो ये देखो, दिल दे हमर आई जी हा, कुछ इस तरह से हे संगवारी हो, आप मन देख सकत हे। तो पता नहीं कब खरीदे रहिस हे, मोला पता नहीं संगवारी हो। तो मोला ना, का कहिथे, ओही दिन दिस संगवारी हो, मोला समझ नहीं आत रहिस हे कि काय काय कहिके, मैं नहीं जानत रहे संगवारी हो, पता नहीं कब के खरीद के रखे रहिस हे ओहा, नहीं जानत हो मैं हा। अउ ये देखो, कुछ इस तरह से अच्छा दिखत हे पेंडल हा। मोर बहुत, बहुत मतलब कि शादी हो, मतलब कि मोर शादी हो, तो मोला मतलब कि संगवारी हो, मोला कि इसी टाइप मोला शादी हो बाद जो पहिनथे ना नवा नवा झन, है ना, तो इसने टाइप रहिथे, तो इसना पहिनना मोला बहुत पसंद रहिस हे। लेकिन इमन ऐसे फर फर वाला लगे रहिस हे संगवारी हो, लेकिन फिर ओला पहिन ले रहे मैं। लेकिन मरावी जी ला एक दिन मैं बोले रहे कि मोला इसने वाला पसंद हे जी, मतलब कि मराठी मंगलसूत्र मोला पसंद हे, ओला पहिन के भी ते कहीं भी आ जा सकत हस संगवारी हो। जैसे बड़े वाला लॉन्ग वाला नहीं पहिनबे तब वो अच्छा दिखथे, अगर लॉन्ग वाला भी डालबे तब वो अच्छा दिखथे। तेखर सेती मैं पहिली के बोले रहे, मोला याद नहीं आत कि कब बोले रहे, मोला याद नहीं है। अउ मैं चावल चढ़ाए हूँ, थोड़ा सा कढ़ाई करत हूँ, पूरा बिगड़े संगवारी हो, एदे से चलो करता हूँ। तो ये देखो, चावल चढ़ा दिए हूँ मैं, देखो चावल चढ़ गई। और देखो संगवारी हो, साग रांधे आज मैं भिंडी। तो संगवारी हो, ये देखो, मैं बनाए आज भिंडी साग, जो कि दही म रांधे हो संगवारी हो, डेयरी वाला, जो कि कुछ इस प्रकार के हे सब्जी। अउ काला काला इसने दही मही म भिंडी के सब्जी मिठाथे, तीमन कमेंट करके जरूर बताओ। अउ ब्लॉग म बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, संझा के बेरा हो चुके हे, अब मुड़ी कान छोड़ के मैं हो चुके हूँ रेडी। तो कुछ इस प्रकार से हे संगवारी हो। तो संगवारी हो, मैं मुड़ी कान ला बहुत कम मात्रा में करता हूँ, आप मन जानत हो। और मैं यहाँ सूट वगैरह पहनता तो बिल्कुल भी मुड़ी कान ला नहीं करता हूँ। मैं अपन साड़ी पहनता तो ऐसी ही मुड़ी कान सफेद में रहते तो ऐसी तोप लेता हूँ। लेकिन हाँ संगवारी हो, मैं जब अपन घर जाता हूँ तो घर में मुड़ी कान ला तोपता हूँ, जैसे जमुना वगैरह में निकलहूँ तो तोप लेता हूँ। अगर कि संगवारी हो, बाहर जाबे तो बाहर में ढकना ही पड़थे, मुड़ी कान ला तोपना ही पड़थे। लेकिन घर में काय के नहीं तोपा। अउ मरावी जी आगे, मरावी जी जाही बाजार, बाजार जाए बर रेडी होवत हे। ऐसे झोला निकाल लेते हैं जी, ठीक है? तो जल्दी आवे, ठीक। तो संगवारी हो, मैं आप मन ला कुछ दिखाना चाहता हूँ। आप तो मोबाइल से कम पकड़ देते हैं, 2 मिनट पकड़ देता हूँ। तो मरावी जी के सहायता लेते हैं, तो देखो मरावी जी आ जाते जी। तो चलो संगवारी हो, मरावी जी पकड़िए, आप मन में कुछ दिखा। कितने मार हाँ, तो संगवारी हो, संझा के बेरा हो गया, मरावी जी बाजार भी, और मोबाइल के पीछे मरावी जी हवय, और मैं सामने में हूँ, है ना? तो मैं आप मन ला कुछ दिखाना चाहत हूँ, जिससे मैं जो कर मन आई तेला कि वीडियो डाले तो संगवारी हो, फोटो देखते हैं, तो मैं आप मन ला दिखाना चाहत हूँ। तो ये देखो, पास आके दिखा दीजिए। तो ये देखो संगवारी हो, कुछ इस तरह से है फोटो। मरावी जी है ना, स्टेटस में डाल दे संगवारी हो अपन मोबाइल में, मतलब कि हम दोनों के फोटो में गाना ऐड करे रहिस हे, तो ओमा कुछ ये फोटो रहिस ना जी, तो अभी तो मोर ख्याल से सर 100 दिन की मार की आए संगवारी हो। देखो, मोर बहन के बर्थडे रहिस हे, तो वो हमन मॉल गे रहेन ना जी, सिटी मॉल देखे गे रहेन संगवारी हो, मुकेश टाकीज निकले रहिस हे, वो वाला देखे गे रहेन, तो ये वाला फोटो खिंचा रहे मॉल में, वही वाला पिक है ना जी। और thank you sir, thank you so much sir का जो लाइक संगवारी हो, आप मन देख सकते हो, कितना सुंदर दिखत हवे जी, है ना। और मरावी जी मोला दे ये गिफ्ट दे संगवारी, दिखा दीजिए वाला ना, एला दे संगवारी, मरावी जी। तो आप आपके खरीदे भी थे, मैं नहीं खाना। ये देख कर बहुत सुंदर दिखत हे, है ना। पता है जी, मैं काफी था पहले, वो शादी में तो एक मराठी वाला माला या फिर माला पहनाएंगे, तो संगवारी हो, बिहाव हो मेरा, तो मरावी जी फर फर वाला लाड़ी, तो सिंदूर भरे के बाद ना, अब फर वाला माला ला पहनाए थे संगवारी हो, तो वो बहुत फर्जी कितना याद है। तो लंबा वाला आदमी ना, मंगलसूत्र, वो शादी, ओला घर की शादी करे, तो बहुत फर्जी, सबके अपन अपन फर्जी के पात्र बोले, बस ये सब, और जो कि पूरा हो गए हमारे ख्वाहिश। संगवारी हो, मैं कभी भी जहाँ ना जा, हमर शादी के एल्बम में भी घर में हवय, नहीं ला संगवारी हो, तो मैं कभी भी जहाँ ना अपना घर, ये होली में जाबो हमन, तो मैं आप मन ला दिखाए के पूरा कोशिश करूँ, मगर ये संगवारी हो, तो लड़कियाँ रही, तो मैं जरूर दिखाऊँ, और ज़्यादा वीडियो ला लंबा नहीं कराएं कि मरावी जी को शादी काबर के बाजार जाना है मरावी जी ला, है ना। हाँ जी, बता तो मैं दिन भर सीट ढके थे, तो अच्छा जैसे कि कभू कभू ऐसे ढके। दोनों अच्छा। अच्छा, नहीं, सूट पहनूँ और ढकूँ, कैसे दिखूँ, बता दो। अच्छा नहीं दिखता हूँ, पता है? ये पता नहीं क्या हो गया, मैं लेना, लेना, बना के चलो संगवारी हो। आज के ब्लॉग बस इतने तक रही। लेना जी। तो संगवारी हो, आज पता ही बड़ा से किरी पे रही संगवारी हो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना ही। वीडियो अच्छा लगी तो लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करें। धन्यवाद संगवारी हो। और हर संगवारी हो, जो पहली बार देखा था परी ब्लॉग ला, तो जाके प्लीज मोर यूट्यूब चैनल ला अपना सब्सक्राइब कर दो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमन मिलबो अब नेक्स्ट ब्लॉग में।